नतिया के बेटा ऐसा दिन आइल बाटे कि ऐसा हालात में 300 पर मजदूरी करे के पड़ा ताटे। दोगलवा मरद निक रही तो काहे खाती नतिया के बेटा पी। अरे बाप रे बाप बेटवा, अरे माई दोगलवा के बेटा पी पी के नतिया केनियो ढा। ओए माई आई बेटवा ऐसा हालात बाटे। आयो बाबू आई बेटा आई बाबू रे अरे बाबू रे माई रे दादा आयो भाई। अरे बाबू रे माँ क्यों बाटे था हमरे के उठाला। अरे बाबू केकरा के बुलायो माई आई अरे बेटा आई भगवान आयो माई दादा आयो बेटा हे भगवान हे भगवान हे भगवान हे भगवान हे भगवान हे भगवान। ए दत कर बाबू कराई दो दवाई, ए दत कर बाबू कराई दो दवाई। अरे आधी आधी रोटी में आवे ना खाई, आधी आधी रोटी में आवे ना खाई। ए दत कर बपुआ करे पुआ नहीं लाग रहा मानी लूटे खाती उतना दूर से घतियावा कौन रे छिनरे रोज कांड होता। हमके बमला फीमेल दिखावत रानी देखो दुश्मनी के हद हो गइल बा। 2 साल में 3 साल लड़की सेभे में ना एकरो संगे कद से तो बोल लागोतिया। एकरा के छिनरे के हाथ को ना रहे हम तो मार देबे नी हमार जरिया मासिक कराता। ओए परल न बिया रे पूरा छिनरी का अच्छा पेन के ना आयल हो ईद करियो संका ले पेप देला सोने करो कोई में चल गइलू बुझात एकरा नाथ में सनाथ भी कोनो हइए ने के रोए वाला आ बचिया तू चली गइलू ई हो का खिलौना रे लोई बाद में आके पर खिलौना लहो अपना के घरे लेके जाइम खिलाई हमारा संग के बुलाए वाला होइल है ना। ओह कितना सुगर बारे गोजो को हाथ गोर कर महंगा उला होगा महंगा उला बमला से कोई नहीं बामले सने किन दो वो रानी ना किनो लो करो क्यों ना मतल करो तारी लेके भागी हो पहले बाद में आए तो खेले जाए एकरो संगे हो गइल कांड हो गइल भाग रे। जवन गैस के महामारी चल दिन रात हमरा गोइठे पर खाना बनावे के पड़ता। एगो मर्द नतिया पिया कर कहनी सांझी के कि एक तगड़ी लिया के गोइठा रख दहो त नाही तोर काम बा तू कर हम ही ठूसतानी घर भर में। चाची जी हे जा चाची जी ये चाची जी चाची जी अरे उठी जी आय हो दादा आय हो माया के तो बेहोश हो जाता निकाले पता उठी जी चाची जी उठी आय हो माय बेटा का हो गइल जी अरे ईटा धो तेरे गिर गइनी का जी का हो गइल जी एक कन्या हमार लगा देता हम ओकरा सारे अपन जिंदगी बिता लेब कन्या आया माय आया बेटा भाई चाची जी जब हमें जानी है तो बस रहो सुता रहनी है ठीक है बेहोश पड़ा रहनी है ऐसा कोनो बाल बच्चा ना रह हटे। एक कन्या देखो ऐसे मत का मीठा डोत रहनी हमारे पेट में दर्द कबार ला बेहोश हो गई फिर कर बाद हमके कुछ पता नहीं है ओ माय चाची जी अब हम का बैठा लिए में जात रहनी है जी कर तार घर पे करते नहीं हमार बच्चा के दे दो जा समझाते नहीं ये चाची जी ये देखिए खून टपकत गइल बा जी। अरे सर उठानी उठार पड़ता 1 मिनट में झाड़े में देरी ना लगी हरामी कहीं का तारा माई के हुर हुर तारा मौसी के गुल गुल हरामी दोगाला
जब देखे से तब पकावत ताके रहे घर लेके जाइम बमला खुश हो जाए देखिए के तारा माई के फुर 1 मिनट में फरार हो से कत हमा के देखत तो फुर में वाला फुर में तोर माई के उहे में अरे पागल तो से के लागेला रे बस बेटा पैदा कर दे दी अरे सुनो ई तो खून के पानी नाम ना हो खेलौना अकेले क्या रे पहिना नहीं वन ढेर दूर से लाई लाई लामपुर के खाली मिले कहां ले बल भी न गो रही ना तारा मौसी के हुर बेंदा सारा गरम आइता ठंडा कर दे 1 मिनट में लाई बानी जो रे जले जो जल जो जातन बानी अपन घरे जातन अगर के दूध पियाम न हवाई धोआम खिलाइब जाए कियन क्यों ना की लइका देखा बेरुआ बेचारा तला हिलेला माई के दे दिया बाबूजी तोरा लोग के चाहिए बे काई कहि ना जीरौआ आपके घोड़ा बाबा गिरा तानी दुख भी बतोई के ना रहो समझी ना एकरा का भले कुकुर बिलार तारा माई के हुर 1 मिनट में चल जाई गचर बाबूजी का हो कहतनी जी तारा माई के हुटुर तार मौसी के पुटुर कोनो कुकुर बिलार के देखनी है छोटी गो बच्चा ले तारा माई के हाय ले जाके डाल दे वही में बात करो डाला हमारे बच्चा के अरे छिनारी चुप रहा सारे हरामिया हमार बच्चा है बाबूजी बियाही रहने केहू लेके भाग गइल बा देखनी आ रहुआ लइका भइला लइका भइला कि लइकी मिलिन का नहीं खेल पाता अरे उ पागली सुरेशवा के पता मारम ना लबेदा हटे हट हम कौन सुरेश बा दू अरे उ सुरेशवा के पतो पागली रलिए जासा तार हटे कबरे दा तारा आई देखा आई डाला में देरी ना रही गच तारा माई के नाम मत बसारे 1 मिनट में कहते भैया इधर चल जाओ ना तो सीधे चल जाई देख ले कब फुट के बाद देख 1 हाथ के बाद 7 सेवा में श्रीमान प्रखंड विकास पदाधिकारी महोदय जी ओकरा बाद विषय लिखी जी अरे नहीं महाराज हाँ महाशय सविनय निवेदन यह है कि महाशय मुखिया जी गोल लगतानी महाशय सविनय निवेदन यह है कि अरे निवेदन छोड़ी जी प्रणाम करतनी अच्छा तने रुकिए आनंद रह का हो का बात आपके मेरा लड़का लेके भाग गइल भी हमार में हरारू लइका लेके भागलू घरे जोक बिया हो लइका नहीं लेके भागल बाड़ी हां ई बेचारी 300 पर ईटा ढोली अच्छा। पेट से रलिया हां बेचारी की ईटा ढोते बिया गेली हां जे बियाली ते बेहोश हो गई कमजोर देह बाटे अच्छा। और राउर में हरार उठा के पता ना कहां लेके चल गई मुखिया इनके हल्का में ले तलू फिर इनके बुढ़ाऊ बताई ना कि उहे लेके भागल भी के फिर इनके बुढ़ाऊ हमारा मेहरुआ के हां जी तू तो अबे आई रलियो का आई रलियो गुडा को किले वाली 10,000 की खूब वीआईपी एकदम बोले वाला चले वाला टुनु कहती है कि बामल गुडा रोता है तो हम कहनी कि रानी ओकर बटम दबा दो छुपा जाई तो कहती है बटम में हइये नहीं खे अब बताओ रोज सिखाई ना ओकरा में 3 गो बटम देले है कहां से उ चुप कराई अथु रही तम ना मशीन वाला उ सच्ची में बच्चा लोग बटम का हां ओए मुखिया जी केजरी को देखनी का ना अपना हाथ में लेके जरूरी था अरे हम एक झलक तकनी है भाई है एगो आवेदन लिखवावत हई प्रखंड विकास पदाधिकारी महोदय के अरे आवेदन के चक्कर में हमारे बच्चा के कुछ हो जाइए मुखिया जी बताइए कहां हो गई हां हां कहां पोखरा पर नहाए लइका के लेके लइका मार लेके गुडा गुडी रला तुहार कोमर होगी मत का हो मारो ता झटका हो पानी दम थाई पबा हो था नाप के नमाई बबुओ अपनो नानी है के लो जे तोरो के जना ओइ से तो नीचे से एगो गमछी लगा देलो यो तारा खाती सूती के घाम ना लागी हाथ से कॉल ना गरम पानी में के चा ठंडा बा
ओए बेटा अरे बाबू अरे भाई अरे बाबू तू भारी इंसान हड़ी हे कनिया लइका हो लइका लइका हो दादा तू तो जनमे कोई के निकाल ले वो साड़ी केतना जनमे कर ले मारा जे गोरिया जइबू सिना कोन की तू बारू तू मुरल बारू अब कुकुर बिलाई आई लेके चल हम का कर हम बान खिलौना लेनी घर ले गन हम बामा से पूछो पागल हो हां वो बुत खाइन की अरे बापो मुखिया इन जीरो बस ए पापा मातार होई पापा ना होई मरद मतलब मारते हैं हम ना मुखिया जी हम नहीं के मरले मिल गइल लइका तो है लइका भइल बाटे तोर कुर्ता में लगा दे नहीं देख तोर कुर्ता नीचा धइल बानी कि तू कौन तू काम उठा ले बल रे उधर जाए कि मुआ भी आ तो हम का कर जनगणना होई तो एगो लड़का कम हो जाए तो हम ले अपना घर खातिर जनगणना को हे जनगणना करे के बा ए बहिनी का हम बताई बड़ी तेज हमर रानी रही पढ़े में जानलू एमबीबीएस पढ़त रही तो पापा पढ़ावत रहूं इतना रातों दिन पढ़त रही दिमाग सो आग रात के दिन काने में आग देनी सुतला में पागल ना बड़ी के एमबीबीएस कैला का जरूरत इतना पागल ले जावा चल घर ई कुल काम ना कर जाला तो लड़का के मर जा तो लड़का मर जा ई कुल बात मुखियाइन त और इज्जत करत ना दूसर के औरत ढकेल हम ओरा के जा लड़का के होना गोइछा हम पानी फेंक दे उ तरह फेकई जात देख हम बाबा तो कर कि ई लेके आके हेजगा सुरक्षित मिल गई नहावे में नहीं ना एगो हाथ दो फोन ना गोल 2 मिनट लेट करे रे जन मुखिया जी फेंक देती हो माले देवाला ना हो तो ओतनो पागल ना ये बड़ा इज्जत से ओके नहवाई धोई मुखिया जी रे ओमे गलती में देखे के चाहिए गुड्डा की का अच्छा हम इनकरा के 10,000 20,000 का किन एक बार त लिए 2 लाख रोबोट हां रोबोटवा के हेजगा हे त रोबोटा कर कि रोबोट जा नहा लो उमर और मशीन जा मत का हो जाको में मारू ता डूब गइल ओइ में आय हो हो जावाई नहीं त निकलना से तब का ऊपर ana pintia गिर गइल बा मारो ए गिरल बा अबे गिरल बा तार बिंदिया कमार पागल ना बे मुखिया ने साफा कनिया साफा पागल ये सच जाय दे कनिया भला तू आइलू आ जगा देल भाई बहुत सारी पागल हमके ना जगाई आ लो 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 लो